त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। मोर यूट्यूब चैनल मुस्कान के साथ में आप सबके स्वागत हे। अउ संगवारी हो, आज हे 25 जनवरी, सुबह के 9:30 बज चुके हे अउ मैं ऊपर में आ हूँ वीडियो शूट करहूँ कहा संगवारी हो। त एदे साड़ी ल देखत हूँ त एकर ब्लाउज नहीं मिलत हे। ए भाभी के साड़ी ए ह, त एकर ब्लाउज देखत हूँ मैं, मिलही त फिर देखथों पहन के अगर वीडियो शूट करहूँ त। वैसे बहुत काम हे, आज संडे वाले दिन हे तो थोड़ा ज़्यादा काम रहिथे ना, साफ सफाई पूरा ज़्यादा रहिथे। जो भी काम सप्ताह में, मतलब सप्ताह में पूरा दिन नहीं होय ना, वो संडे को होथे। ऐसे बहुत ज़्यादा रहिथे काम, तो गाड़ी वाड़ी भी धोना हे, सब चीज़ काम बचे हे। तो मैं जात हूँ, काम वाम करहूँ, बाद में मिलथों आप मन से। देखत कोने आए? एकर बर्थडे हे आज। अरे बाबू, हैप्पी बर्थडे रे सोना। खुश? मुर्रा खाएगा रे? मुर्रा खाएगा? बर्थडे हे, एकर बर्थडे हे। ए, देख रे, गिर मत जा। आ, इधर आ। आजा, मोदी। कल तो घूम के आके कहे मन गे रिहिस का डोंगरगढ़। बैठ ना रे। नहीं बेटा, नहीं, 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 नहीं। नौटंकी करे संगवारी हो, देखो रे। इधर से। बैठ ना रे। हाँ, आज झांकी देखे बर जाबो। जाबो ना। ब्लॉग बनात हूँ, ब्लॉग में। दूसरा नंबर वाला झांकी अच्छा हे वे। कल जैसे मत करबे। हाँ। संगवारी हो, कल देखे ल गे रहेन हमन झांकी हे ना, एकरे चक्कर में होइस हे वे नहीं गिस ता। अरे दूसरा नंबर। मतलब ना, पटपार के झांकी होने वाला रहिस, होवत रहिस हे। अउ ओकरे नाम से मैं बुलाए ल, चल जाबो देखे बर ऐसे करके, अउ नहीं गिस हे। अउ बाद में गे हन तब वो खतम हो गइस। अउ हमन ला आस रहिस हे कि होही, होही ऐसे करके। श्री विघ्नहर्ता जस झांकी परिवार, कृष्णा नगर, सुपेला, भिलाई। कौन कौन ये झांकी देखे हो बताओ। कल एक झन ना पता है वीडियो डाले रहिस इंस्टा में ना कि मतलब वहाँ झांकी होत हे त हमन आत हन सब झन पहुँचो ऐसे करके, अउ यही के झांकी रहिस हे वहाँ। अच्छा, जय छत्तीसगढ़। अउ वो झांकी ला हमन देख के आहन, उही वाले हरे वहाँ। वो लड़का डाले रहिस हे, अचानक से रील समा गे संगवारी हो। वही ना? हाँ। पांचवा नंबर में, वो भी बड़े वाला हरे झांकी, अंडा दुरुग के हरे। अंडा दुरुग। हाँ। चलो, संगवारी हो, मिलथों थोड़ा देर में। जय माँ सिद्धि। देखो संगवारी हो कैसे आथे। कोई नहीं है, चलाई तिया। संगवारी हो, पूरा काम बचे हे, अभी झाड़ू पोछा करना। अउ आज मोला गाड़ी धोना हे। अउ ये दे लइका खिलात हूँ मैं। मम्मी नहीं आए हे अभी तक। मम्मी आई हे। ए बाबू, देख तो। बुग्गू रे। कैमरा देखा संगवारी हो, देखो। ए, नहीं, नहीं। मोला काम करना हे, खाए छे, देखो। पानी भर के रखे हों मैं दे। अब मोला धोना हे, कितना दिन हो गए धोए नहीं हों। तो संगवारी हो, मैं गाड़ी धोत हूँ। शैम्पू नहीं है, शैम्पू से, निरमा से धोए, अब शैम्पू ले बर भेजहूँ कोई ला। अगर शैम्पू से धोऊँ, शैम्पू से अच्छा से धुलथे। बोलथे ना, क्लिनिक प्लस बाल में अच्छा रहे कि रहे चाहे मत रहे धोए में, लेकिन गाड़ी धोए में अच्छा रहिथे। तो शैम्पू लात हूँ, ओकर बाद फिर मैं धोहूँ और फिर नहाहूँ। ठीक, तो बाद में मिलथों, धोए के बाद दिखात हूँ कैसे चकाचक दिखी तेला। तो देखो संगवारी हो, मैं गाड़ी धोआ गे, चकाचक सूखी हे, पानी निथरही एकर। जात हूँ नहाहूँ तब तक। टिक टिक टिक। तो संगवारी हो, मैं गाड़ी वाड़ी धो चुके हूँ, नहाए नहीं हूँ अभी तक। नहाहूँ कहात हूँ, लेकिन अभी मम्मी नहात हे तो नहाए नहीं हूँ मैं ह। और आज झांकी होही त मैं देखे ल जाहूँ, के बजे होही पता नहीं। कौन कौन भिलाई से हो कमेंट करहू। और 2 बजे चालू होथे, शायद 2 या 3 बज जाथे। वैसे 11 बजे के बोले रहिथे, 11 बजे होही ऐसा करके, लेकिन कोई ठिकाना नहीं रहा है। देरी से ही होथे हर चीज़ ह, अपन टाइम में जे टाइम होथे वही। तो देखथों, मैं कपड़ा उपड़ा प्रेस करथों, सूट पहनहूँ फिर से। ए सूट ला तो पहने हों, एकर दुपट्टा नहीं है संगवारी हो। मैं मतलब ना एकर दुपट्टा भाभी के पास है वहाँ, जब पहली बार ना मतलब गे रिहिस ना तो एकर दुपट्टा ला लेके गे रहे ना, तो वहीं के वहीं च रखा गे हे। मतलब वो कई महीना हो गए, 7-8 महीना हो गए, 7 महीना तो हो गए होही, वो दुपट्टा वहीं पड़े हे। यूज़ करत होही भाभी हा, लेकिन एला ना बिना दुपट्टा के मतलब स्कार्फ ओढ़ लेथों, दुपट्टा नहीं लगाओं। तो अब देखथन पापा ह गाँव गे हे, अउ कौन गाँव गे हे बताओ आप मन ला। पापा ह ना, जो हमन गाड़ी ले रहे ना, बाइक भाई ह लीस अपन, तो वो बाइक ला लेके ना मतलब भाई जहाँ रथे ना वहाँ गे हेवे। मतलब ओला ड्यूटी जाए में थोड़ा दिक्कत होत रहिस हे, पैदल आना जाना करत रहिस पैदल, और वहाँ कुछ शेर वेर मतलब ऐसे निकले हे ऐसा बोलत रहिस ना, तो हमन ह ओकरे सेती ना एकदम जल्दी में गाड़ी ले हन कि मतलब बच्चा पैदल जाथे, आना जाना करथे, डर वाली बात है ऐसा करके, तो ओकर वजह से लीस हेवे नया गाड़ी ला। और ओला ना कितना दिन से गाड़ी के नंबर रही तब लेगबो लेगबो करत रहिस हे, तो फाइनली कितना दिन, 10 दिन ले 15 दिन हो गए, हाँ 15 दिन हो गए। ओकर बाद मतलब वो गाड़ी ह गिस हेवे, आज लेके गे पापा, संडे हे तो। अउ पता नहीं आज आही कि नहीं आए ते, और आज तो नहीं, इम्पॉसिबल है लगत हे मोला, काबर बाइक ला लेके गे हे वहाँ से, यहाँ से मतलब टमाटर वाला आज संगवारी आवाज इसने होथे, जब भी वीडियो बनावे ना कुछ ना कुछ बेचाए बर आथे, ऐसे रहथे। अउ त कल शायद हो सकथे, कल आही त, तो फिर मैं देखथों, कॉल करके बोलहूँ भाभी ला कि एकर दुपट्टा भेज दे ऐसा करके। मोर पास सूट सब एती ओती हे संगवारी हो, सूट मन कुछ मिलत नहीं है मोला। सब काकरो दुपट्टा है तो काकरो एहे नहीं है, कुर्ती नहीं है, ऐसा वाले है कुछ भी में। तो देखथों प्रेस करके पहनहूँ, एकाध ठोक मिलही तन। ठीक। तो संगवारी हो, मैं हा आप मन से बाद में मिलहूँ नेक्स्ट ब्लॉग में। और अभी मैं हा जात हूँ, फाइनली मम्मी नहा लिस, अब मैं हा नहाहूँ, मोर पारी आगे, तो मैं नहाहूँ। और अभी झांकी होही कहाँ के, नारदा के होही, नारदा के, तो अभी देखे ल जाहूँ नेक्स्ट ब्लॉग में, आप मन ला देखे बर मिलही झांकी के। ये वाले तो देखे ल नहीं मिलिस, मोला बिल्कुल नसीब नहीं होइस पटपार के झांकी, ओकर ले कतना मैं जाना है, जाना है ऐसे सोचत रहे, लेकिन जाए के नसीब नहीं होइस, तो कोई बात नहीं। अभी नारदा के होही तो वाले में देखे ल जाहूँ, तो नेक्स्ट ब्लॉग में मिलता हूँ। अभी के लिए बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।